लहसुन ला छीलना हे। अतका लहसुन ला छीलना हे वो? अतेकन ला छीलत हंव, अब मोर पछीना बोहावत धन का बोहावत, तेन मोला पता ही नहीं चलत रोगहा ला। लहसुन छिलवावत हच। अतकेन छिलत हे, तोर पसीना आ गे हो? कोन जनी अब पछीना धन काय हे। अब उठूं तब पता चलही। मतलब? पछीना हे धन का बोहावत हे, उठूं तब पता चलही। कुर्सी में बइठे तेन मेर ले। त कइसे साड़ी उड़ी सब ला फिलो डरे तो? इसनेच लगत हे। ककन लहसुन छिलत हे। मोला हे ना लहसुन लुसुन छिलई मोला पसंद नहीं आय, बतात हंव। मोला मत छिलवाए करो। चटनी तुमन डारहू, तुमन खावा, लहसुन ला मोला छिलवात हस। तैं मत चाटबे। ए पायल, पायल, ए टुरी खजरी, पायल ओ, ए टुरी, आज लहसुन ला छीले लागो। पायल, आ तो, पायल, ए पायल, ए टुरी, आज लहसुन ला छीले लाग दे वो। ला दे मिर्चा तो धर के हो। मोर पछीना बोहावत धन का बोहावत टुरी पता नहीं चलत, आ तो। पायल। पसीना यार, ओकर पसीना ला, ओला जलाबे जेला। बस बोल दे, नीचे करके, ऊपर करके दे, आसमान ला दिखाई के दे। आसमान ला दिखा दे। अब का करूं? आसमान ला दिखा दे बस। बस 5 रुपया बाचिस हो। ले ला, इसने ला, उठा, उठा दे। उठा, उठा दे। टुरी, ए, 5 रुपया बाचिस हे। बिल ला देखना वो। एला, बिल कहाँ हे? अंदर।